आओ है न फीस दी गलिया पकीसनी गलिया पकीसनी गलिया पकीसनी वोट के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी ढोड़ी खाती 20 दी ढोड़ी खाती 20 दी। अभी आप सुन रहे हैं हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। साटा कके आइल बाड़ू नाचेला बंगाल से पागल बनैले बाड़ू गोरे गोरे गाल से केहू नहीं बचल तो लव वाला जाल से हम दीवाना बानी खुलल खुलल बाल के। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। सटा कके आइल बाड़ू नाचेला बंगाल से पागल बनैले बाड़ू गोरे गोरे गाल से केहू नहीं बचल तो लव वाला जाल से हम दीवाना बानी खुलल खुलल बाल के। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खातिर 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खातिर 20 दी। आओ है न फीस दी गलिया पकीसनी पोरे पोरे देह गदराइल बाटे रे अब के जवानी तो हराइल बाटे रे भीतरी ले अगिया लहकत बाटे रे देखिए के मनावा सनकत बाटे रे। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। सटा कके आइल बाड़ू नाचेला बंगाल से पागल बनैले बाड़ू गोरे गोरे गाल से केहू नहीं बचल तो लव वाला जाल से हम दीवाना बानी खुलल खुलल बाल के। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। राइट नरेंद्र कृपा राम या नील एक बेला खींचे ढोड़ी पलतीर दूध गो शिकार हवे बाटे एगो तीर आइल बाड़े नाचे ने लागल बाड़े भीड़। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। सटा कके आइल बाड़ू नाचेला बंगाल से पागल बनैले बाड़ू गोरे गोरे गाल से केहू नहीं बचल तो लव वाला जाल से हम दीवाना बानी खुलल खुलल बाल के। आओ है न फीस दी गलिया पकीसनी आओ है न फीस दी गलिया पकीसनी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी होठ के चुसाई 10 ढोड़ी खाती 20 दी। Presented by हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो प्रयागपुर।